पृथिव्यावैष्टानरमृताय जातवज्ञम् कलशम् सम्राजमतिभिञ्जनानामासन्नापात्रो जनयन्त देवाः साक्षात् प्रत्यक्षदीपं सन्दर्शयामि ॐ उत्तीर्यस्तजातवेदोपघ्रम् निर्वृतिं मम अशोकश्च मह्यमावह जीवनं च निषोदिश ध्रुपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि स्वामिनः ॐ आपः पुनन्तु पृथिवे पोता पुनातम पुनन्तु ब्रह्मणस्पतिर्ब्रह्म पोता पुनातम स्वामिनः आचमनीयं समर्पयामि अत्रोपस्थिता नारिकेल कदलीफलनैवेद्यं समर्पयामि ॐ प्रोक्ष्या परिशिष्या शोषणाहन प्लावनादिविरंशोत्या ॐ हं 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 नवरङ्ग्रहानुष्काः ॐ देवस्यत्पादवितप्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् ओष्टाहस्ताभ्यामाददे मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि हस्तोर्रक्षालयामि पादोरक्षालयामि गण्डूषणं समर्पयामि स्वामिनः दिव्यसुवर्णचर्चितताम्बूलं समर्पयामि ॐ ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलशरणानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि हे वेमदेवोत्तम देवता सार्वभौम श्रीमहिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक स्वामिनः श्रीपद्मावती गोदासमेत श्री स्वर्णगिरि श्रीवेङ्कटेश्वर स्वामिने नमः स्वामिनः प्रीत्यर्थे सहस्रदीपालङ्करणसेवाकैङ्कर्यार्थं स्वामिनः वेदविन्दवाक्यं स्वामिनः ऋग्वेदप्रिये ऋग्वेदमवधारय अरुहत्पादृग्वेदम् ॐ अग्निमेव पुरोहितं यज्ञस्य देवमृत्युजम् होतारं रत्नधातारं स्वस्ति ऋग्वेदश्रवणानन्तरं यजुर्वेदप्रिये यजुर्वेदमवधारय अरुहत्पाद यजुर्वेदम् ॐ स्वस्ति श्रीमद्भगवद्गीता श्रवणानन्तरं श्रीमद्भागवतप्रिये श्रीमद्भागवतमवधारय अरुणप्पाद श्रीमद्भागवतम् जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरदर्शार्थेष्वभिघ्नस्वराट् तेने ब्रह्मसदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः ते सोदामृतां यथा विनिमयो यत्र सर्गो मृष धाम्नास्तेन सदा निरस्तवहकं सत्यं परं धीमहि स्वस्ति श्रीमद्भागवतश्रवणानन्तरं श्रीसुदर्शनशतकप्रिये श्रीसुदर्शनशतकमवधारय अरुणप्पाद श्रीसुदर्शनशतकं शन्धं जन्मेशमुच्छासितपरमहदो भास्करकैटभारे इन्धे सन्धैव नक्तञ्जलवेलकरे याजगद्बन्धनीय बन्धो गच्छाय बन्धुच्छलघटितघनश्चेदमेतस्तिनीश राधाङ्गेरस्मिभङ्गे प्रणुनवतां प्रत्याहोत्थानमेनः स्वस्ति श्रीसुदर्शनशतकश्रवणानन्तरं श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रप्रिये श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रमवधारय अरुणप्पाद श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रं वनमाले गणेशार्ङ्गे शङ्खे चक्रे च नन्दके श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षते वनमाले गणेशार्ङ्गे शङ्खे चक्रे च नन्दके श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षते हरिः ओं स्वस्ति श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रश्रवणानन्तरं तिरुनामसङ्कीर्तनप्रिये तिरुनामसङ्कीर्तनमवधारय अरुणप्पाद तिरुनामसङ्कीर्तनम् लक्ष्मी